करन जीवते छ जको कळरो। पण काई मनक्या असे छ, मरेरे बाद भी आज आपणे विचारेर माई, आपणे शब्देर माई जीवते छ। ओरो नाम आपण केते छा छत्रपती शिवाजी महाराज, ओरे साथोसाथ सेवालाल महाराज, ओरे साथोसाथ डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, असे मनक्या वेन चले गे छ। भगवान बाबा, असे नाम आपण आज लेतू, ए का लेरे छा, तो उनुर विचार आज आपणे माई सेरे सोबत जीवते छ। करन उनुर नाम आज आपणेन मालम वियो छ, तो उनुर नाम आपणेन माहित रेतो कोनी। का आपण नाम लाछा? तो वो विचार, वो से समाजेरो विचार करताणी आपणे सेरे माई, डावे साणे माई विचारमान चले गे। करन आज आपणेन वो मालम छ, उनुर नाम मालम छ। काई वात आशिष भिया, जीवते जेतुई कोई केनी मानेवाळ छे, कतराई आरडाव, पेटे माई दुखे लग जाए ना तमारे, ओरो विचार कोई करेवाळ छे। पण जर वो माई एकादी वातेरो जर विचार आपणे माथ्याम आयो, तो मन कोनी वाटो तो, घरे सप्ताह बसारो पेले दान एकलो भोग लगायो। कोई सोबती भाई कोनी येते। ओरे नंतर एकेती एक, एकेती एक, प्रत्येक घरेवाळ मार काका, दादा, भाई, बंद, भाई, बारी बारी भोग लगायो, सांज प्रभाती कार्य केले, उनुर कळजेर गाठे कनती नवळ करू छू, आभार मानू छू। आपण एकजूट कायम रखाडिया, आशा करू छू। काई वात अशी रच, याडी बाप, आजी बियाने याडी बापे विषयी, सासू ससरे विषयी काई वाते के आतो वाटो। पण ई काई वाते असो छ, आपण याडी बाप मरन जायेर बाद लक्षेम आव। जीवते छ जेतुई केरी लक्षेम आयेवाळ छेनी। ओरो असो छ, काई याडी भेन काई आपणो बाप याडी जायेर बाद, काई वाते गान करछ, ढावलो करछ, वासी। हरदे।